के बात है? किस तरह खुश हो रही है? ना, किमे बात कोन्या। ना क्यों? ये बात जाण लाग री तू। वो तो बस किमे बात याद आ गई थी मेरे। बात ना घुमावे, कौन था वो? कड़े, कोई कोन्या था। मैं बताऊं, मन्ने सब किमे देख लिया। तू मुड़ मुड़ के देखै थी उस कानी, हांसै थी। किसी बात करण लाग रहे हो थामी? अच्छा। पागल हो गए के? मेरी उम्र बेरा है, 60 साल की हो रही सै, अर मन्ने ना सिखाओ तू। तो उम्र के हिसाब तै बोलना भी सीख लियो, कम तै कम न्यू तो सोचो, के कहण लाग रहे हो? मन्ने तेरा सारा बेरा है। देख, प्रेस मार के सूट, यो मेकअप, कित जा कर करके ने? ये बहू के उतरे ओड़े सूट पहरूं हूँ मैं, और छोरी के, और कड़े सी मेकअप कर राख्या, न्यू बता दो मन्ने। झूठ बोलण लाग री, हैं? मैं झूठ ना बोली। झूठ बोलै? मन्ने आँखी देखी, अर इब भी तू झूठ बोलण लाग री सै, अक मैं किम्मे कोनी था। तू मुड़ मुड़ के देखै थी, अर वो देखण देखै था। था कौन है, बता? कोई कोना था, थारे तो मन का बहम हो रहा है, और बहम की कोई दवाई ना होया करे सै। मैं न्यू कहूँ, मेरे हाथ तै मर जाएगी, जो मैं बूझूं हूँ, जवाब दे दे कौन था। मैं जाके देख के आऊंगा, साची बात रहोगी। फिर कोई था ही कोना, तो देख आओ। और गाल सै, गाल में के 70 टिपेंगे, हम के किसे ने रोक सकां हां? 70 टपेंगे, 70 टपेंगे, लेकिन तेरे कानी देख क्यों हांसे है वो? क्या लगाई तू मुंह के? मेरे कानी देख के क्या खातर हांसे थे? हैं? मैं तो ना तो मार दूंगा ना। ठीक सै? और तू भीतर चल, भीतर चल तू, चल भीतर। हैं? बोल, के कर मत दी? बोल, भगन। के हो गया? क्यों मारण लाग रहे हो माँ के? बूझ ले इसने। के हो गया माँ? बेटा, किमे बात नहीं, मैं तो गाल में काऊं थी। Our new के बता किसके गेल बतलाऊं थी। किसकी गेल? पाछे मुड़ मुड़ हाँ। थी, कौन था? बाबू, इस उम्र में माँ किसके गेल बतलाओगी? मन्ने मेरी आँखी देखी है, मुड़ मुड़ के, मुड़ मुड़ के तीन बार देख्या, और वो कौन था पिछाण में कोनी आया मेरे। माँ तो सत्संग में जा रही थी, आप किसी बात करण लाग रहे हो? रितु, मन्ने पागल ना बनावे, या कित जा है, मैं खूब जाणू हूँ। ए वो कोनी के, वो डाढ़ी आला, मैं नाम भूल गया उसका, नरसिंह। अरे कुंडू, उन तै हंस के बात करै या। तो बाबू, वे तो माँ के देवर लागे हैं, जो उनते बात नहीं करेगी तो किसते करेगी? और बाबू, ताम भी तो ताई बाला गेल्या बात करो हो, तो के उसके गेल्या थारा चक्कर है? रितु, किसी बात करे है? बाला मेरी माँ बरगी है। और तू कोनी जाणदी इसने, तू काल ब्याही आई सै, या जद तै मेरी ब्याही आई सै, न्यू ए करे है या, मेरा खून फूकै है। बाबू, किसी बात करो, जो थारी माँ बरगी है तो वे भी तो इनके बेटे बरगी हैं ने। या भी तो भाभी लागी। आज तै आगे मन्ने गाल में दिख गई ना, तो इन गट्टां ने काट दूंगा। अच्छा, ठीक है बाबू, छो में ना हो, चल माँ अंदर। तू क्यों जाया करे अकेले, मन्ने ले चालती गैल। सत्संग में तो बूढ़ी ठेरी जाया करे। कितनी ए कह ले, इसके वह तो राग और वह काम। अरे सुणे के? हाँ। मन्ने है ना बरात में जाके आणा है, तू न्यू कर मेरे कपड़े काढ दे साइड दे से। तू तो बरात में जाए ना लोगां के, और उरे तेरा बाबू बरात काढण लाग रहा डेली की डेली। मेरे बाबू ने किसकी बरात काढ दी रे? आज फिर माँ ने गली में से कूटता हुआ लेके आया है। अरे, यो तो रोज का सांग है, यो बाबू मानना तो है कोनी। तो इस उम्र में भी शक होया करे के? इतना शक्की आदमी मन्ने तो कड़े नहीं देख्या। तन्ने तो इब्बे देख्या है के है, तन्ने तो इब्बे कोई साल होए हैं देखदे, मैं तो शुरू तै देखदा हूँ। तो तू थोड़ी होया करे, बता, बुढ़ी लुगाई सत्संग में जा रही थी बेचारी माँ, और न्यू कहे तू बेरा नी किसके गैल है। तो इब कोई जा रहा है बाइक पे या साइकिल पे, वो मुड़ के देखे तो माँ की क्या गलती है इसमें? मुड़ के देखे, धोरे तै लिकड़ जा ना तो भी हाड काटे है यो माँ के। मैं तो तो कुछ तो करो, तो हम तो बेटे हो उनके, समझा दियो ने। लोग तमाशा देखे है, ये मैं बाहर जाऊँ ने तो फिर मन तो दूसरी औरतें बड़े बड़े पूछेगी, के होया थारे? थारा बाबू क्यों चिल्लान लाग रहा था? तेरा सुसरा क्यों तेरी सासू ने कुट्टन लाग रहा था? के जवाब देऊं उसका? बापू ने तो सांग काढ राख्या घर का। अरे यो है ना, नू कोनी माने, मैं वो छोरी धोरे फोन करूंगा, वा आओगी ना, वा दो चार सुणा के जाओगी, जद टिक जाएगा यो आराम ते। अच्छा, थारे ते कोनी होवे किमे। अरे मेरी उसने ममता ने और दुखी कर दियो, पहले ही उसकी आस संग कोनी रहन लाग रही। आस संग तो मैं उन्हें गाड़ी में बिठा लेऊंगा, तो के बात होगी? यो कोनी मानने नू, मन्ने बेरा है ना, मेरी तो कदे सुनी कोनी इसने। और तामने किसकी बरात में जाना है? सारी नहीं पूछा करदे यार, दोस्त है, उसके सारी का ब्याह होया। अब मतलब अकेले अकेले ने बुला रख्या है, मैं रोटी राटी कोनी होना। अरे तो सांझ ने लेके चालूंगा, इब तो बरात में जाना है, काढ दे साइड देसी। न्यू तो ना ताम अकेले जाया करते, आज बड़ा अकेला जान का जी करन लाग रहा है, के चक्कर है? एक बात तो है, मेरे बाबू में अर तेरे में कोई कसर तो कोनी है ना, दोनों एक जैसे हो। और मेरे बाबू बनने की कोशिश करी ना, रांड के इसे मारूंगा कान तले जत्थू। मैं क्यों बाबू बनूंगी? मैं अच्छी भली लुगाई रही। चल। और तुम बता दो ना कि वा थारी भाभी भी जान लग रही है के? अरे कोई कोन जांदा, एकला जाऊं हूँ, बरात में जाऊं हूँ, बता तो बरात दिया। में अकेले जाया करे? अरे गाम राम तो जाओगा, फिर घर में तो मैं अकेला जाऊं हूँ। चलो ये तो ठीक है, कपड़े निकाल के दूँ। जे किसी के परफ्यूम की, लेडीज परफ्यूम की स्मेल भी आ गई ना, तने मैं बताऊंगी। ले आऊँ, कौन से निकालने हैं? जी करे वे काढ दे जा। न्यू ही चल्या जाए ना, सही लागे। उड़े बनेगा हीरो, जाओगा, फिर वे तीन चार लुगाइयाँ देखेगी, फिर उड़े आके बात बनाओगी। सॉरी मम्मी, गलती हो गई। बहुत बढ़िया। तड़का ने स्कूल में दो चार ने पीट आई है, और तड़का आके फिर कह दिए गलती होगी, सॉरी। स्कूल में कोई ना रखेगा, समझ गई? और इसी दारा सिंह की औलाद पाकण की जरूरत ना है। जितना कि इन कामां में ध्यान रखे, इतना के देर कापी ठा ली कि मैं दो आंख सीखण ने मिलेंगी। मम्मी, पढ़ू तो हूँ ए। हाँ, पढ़े है, तेरा बाप की आंख है, गंदी औलाद है। इबे मन्ने तंग करे तो मैं के कहूँ? मैडम कोनी स्कूल में, मास्टर कोनी स्कूल में, तन्ने आप पे जरूरी होवे है कि तन्ने नू बेरा स्कूलां में जगह जगह कैमरे लाग रहे। अगले ने गलती करी कि ना करी, उनकी तो ना ही ने, पर तेरी अगले ने 1 मिनट में फोन कर दिया, खुशी की या गलती है, बता। तो कोनी करूँ आगे ते। कोनी करूँ आगे ते। बता दी हमने, 4 बजे ते रात ना 8 बजे लग 4 घंटे कापी लेके बैठी रहोगी, उसके बीच में हाल गई ने, तेरा टाकणा तोड़ूंगी मैं। तना कती ए नू फोला फोला खाण ने मिल रहा है, तू जमा ए कोनी हाल के राजी। खेले चल। हेलो। हाँ, राम राम भाभी। ठीक है। ना, बस बैठी थी। के बात है? बाबू ने? भाई, के करा दे, सारी उम्र काट दी बाबू ने, ना तो इसे एक अक्कल आंदी। वो कह्या करे ने, के तो अपने बरगा बन ले, अर के बना ले, अर मेरे बाबू पे कोई सा काम ना होता। कोई बात ना ले, आऊंगी दिखा। ना गलत है से फिर, घर की बीरबानी का नू गाल में जुलूस काढ़ा अच्छे काम है। तड़के ने इनकी बेटी का कोई नू काढ़ा तो जुलूस, फिर इन्हें किसा मजा आवे। अपनी छाती पे हाथ धर के सीखना तो कदे सीख्या ही कोनी। सागी रोवे है मेरी माँ, मेरा मामा और ने, जाए एक भी जीवता बैठा हुआ रे, टक्कर तो मार ले हर किसे के, इब किसना कवे बेचारी। जमा हड्डा का जोड़ा बनाया दिया बुड्ढी का। कोई ना दिखा, देखूं ना, आज आऊंगी फिर सांझी 5 आली में आऊंगी, तड़का एतवार है, बालका की तो स्कूल की छुट्टी है। हाँ, तड़के सांझ लग फिर उल्टी जाऊंगी, परसों ने इन्हें जाना फिर सवेरे स्कूल। कोई बात ना, आऊंगी मैं, बैठ के बतलावांगे फिर। ठीक। आहो। ठीक। क्या करूं? गधी आले 2.5 दिन सब माँ आवे, पर मेरे बाबू आले, मेरे बाबू की तो सारी उम्र लिकड़ गई, पर इसके बेरा नहीं ये कद जाएंगे 2.5 दिन, सारी उम्र काट देगा। चैनी हमला खड़ी जान में हो रही है, नू कोनी बूढ़ला टिक्का टूक खा ल्यूं कोई, मन ना और दुखी करी जाएंगे। हाँ, कति ठीक सूं मैं तो। थारी सुना दो। चलो, अच्छी बात है, ठीक होनी चाहिए सारी। अच्छा, या तो बढ़िया खुशखबरी सुना दी। हाँ, सही, कोई बात नहीं। ले, मैं काम कर लूँ कि मैं काम करूँ थी, काम रह जाएगा सारा। ठीक से। काम ना रहने दे, क्यों काट दिया? किसी बात अरे काम होंदे रहेंगे, बात करे। तू बात कर ली मने, जितनी होया कर उतनी बात तो करे ली, राजी खुशी की पूछ ली। किसका फोन था? मेरे भाई तो बात करूँ थी मैं, और किसका फोन हो था? किसका नंबर है वो? बोल, के कह थी? भाई का फोन है। हाँ, तो मैं सही है कहने लग रही हूँ, मेरे भाई का ही फोन था। तेरे भाई का फोन नंबर मेरे फोन में ऐड से, और यो नंबर नया है, बता दे किसका है? तो यो छोटने भाई का से, और अरे किसका हो था? बेशरम लुगाई, शर्म कर ले, यार ना भाई बोला तू। के कहने लाग रहे हो? होश हवास में सो के? मैं तो होश में हूँ, होश में तू कोनी। मैं न्यू कहूँ घर का नाश हो जाएगा, अर समझ जा। मैं तो समझ रही हूँ, पर तेरे दिमाग में बेरा कोनी के गोबर भरया सै। ले पकड़, कर ले फोन। मैं तो किसे धोरै फोन ना करती। रात के 12 बज जा हैं, उठदी ए फेर लाग जा है। कौन माणस बना तू? माणस बणन नै मन्नै कर भी के दिया? और क्या कर इसतै फालतू तू? मन्नै जान तै मार दे। मैं क्यां खातर मार दूं? मेरा जी काढण नै हो रह्या सारी हाण। फालतू बोल। हाँ? बाबू, के करण लाग रहा है? क्यां तै मारै है मेरी माँ के? ओ, माँ का लाडला, घणी मेर ना ले। तेरी माँ कित चाल रही है, तन्नै बेरा है? बाबू, मन्नै सारा बेरा है, मेरी माँ भी कित चाल रही है और तू भी कित चाल रहा है। फालतू बोला तू भी, हैं? बाबू, वाए बात है, तेरे तै तो समझाणा है ना, बेवकूफ है। बात सुण ले, के समझा दे इसनै, आखिरी बार वार्निंग देऊँ हूँ। आगे मैं इसकै हाथ में फोन पा गया ना, तो के तो या कोनी अर के मैं कोनी। अरे तो बाबू, किस तै बात करै है मेरी माँ इसी? वा तो या जाणै किस तै करै है। अरे कदे किसे तै, कदे किसे तै, एक हो तो बताऊं। तू बाबू किसी बात करण लाग रहा, बावळा हो रहा के इस उम्र में भी, बता शक। हाँ, बावळा हो गया मैं, बावळा हो गया। अर कर दी इसनै बावळा मैं, अर आखिरी मार के छोड़ेगी मन्नै या, अर नहीं किसे मरवावैगी। तू म्हानै मार दे ना सारां नै। आप ए मर जाओगे। हाँ, बस तू यो ए चाहवै है, हम मर जावां, है ना? मैं न्यू कहूँ, फालतू ना बोल। रहण दे बेटा, इस माणस के मन का बहम ना लिकड़ै। ओ सांपण, इतनी भोली ना बणे तू। किसी की सै, मैं खूब जाणू हूँ। अर किमे कोनी होया इसकै, के डोंडरेबाजी करै है। ना बाबू, किमे कोनी होया, ठीक सै, कोई बात नहीं, जा तू, चल माँ अपणे, क्यों इसके। जा तू, जा तू। ए माँ, देखिए नील पड़ी की। फिर मरावै कसूता दर्द। मन्नै बात बता तन्नै, इतने साल इस आदमी गेल क्यूकर काट लिए? ए काट लिए बेटा, बस मेरा जी जाणै सै। ना माँ, जो तेरी जगह मैं होती, मैं तो छोड़ छाड़ के कद का चली जांदी। बेरा नी क्यूकर रहण लाग रही है। माँ। ममता, आ गई? आ गई। अच्छा, बैठ जा। ठीक है माँ। ठीक सै बेटा, तेरी सुण। मैं बड़ा चिंतित करूँ। के बात, के हो गया? के हो गया? देखिए बाबू की करतूत। बता, यो इस ना उम्र में भी। ठीक है, अर उस तै बड़ी बेवकूफ तो मन्नै तू लागै है, हैं? पोता पोती आली, दोता दोती आली हो रही है तू। स्यामी होणा सीख ले, ठीक है? ये काम लुगाई के होया करै। भाभियां धोरै क्यों खड़्या, फलाणी गैल क्यों इसा बोल्या, यो लुगाइयां तै ही भुंडा हो रह्या है। बेटी, नू कहा करें, घणी गई, थोड़ी रही, या जिंदगी भी कट जाएगी। क्यां खातर झगड़े जोणे हैं ये? तेरी इसे सोच का फायदा ठा रह्या है यो। इसी ए तो मेरी दादी थी, अर इसा ए काले कालजे आला यो जाम दिया। इस माणस का सारी उम्र बहम नी लिकड़ै। जै तू एक मौका छळ्यां में ही पड़ी होगी ना, ओड़ै भी नू कहेगा, अक रांड कै दो बार तिल्ली लगाई हो, कदे हट कै खड़ी हो जा। क्या बताऊं ममता, देखिए, तेरा भाई तो समझा समझा के दुखी हो लिया, जै किमे भी बोले ना तो फट जनी सी हाथ ठा दे है। शर्म तो कोनी रह रही है, ब्याह था, टाबरां आला हो रह्या है, इब यो मार खाया ही जागा के। पर कोई ना, यो नू ना माणस बणै, मन्नै बेरा इसकी रग कड़ै दब रही है, थारै ना बलमावै यो, ठीक है। अर भाभी, तू तो भूल के ही बीच में ना बोलिए। जै एक टाइम मेरे भाई कै मार देगा, वा कहाणी सूत आ जाएगी। माँ नै सारी उम्र काट दी, माँ आली सूत आ रही है। जै किसे दिन इन्नै छो छो में तेरे पै हाथ ठा दिया नै, वा कहाणी लेणी देणी है। सही कह है। ठीक है। जब मेरै हाथ ठा दिया तो मेरा क्या होगा? ना बेटा, इसी नौबत कोई ना हो। तेरे ताईं कोई बात ना पूछण। जा तू नू कर, तत्ता करके तेल ल्या। ले मैं मसलूंगी ना माँ। तेल की तो, वो तेल तो लगाणा कोनी, डॉक्टर नै मना करया, सूजन आ रही है ना, बर्फ का सेका करना था। कोई ना, फिर जा बर्फ लिया। हाँ, वो ले आऊँ मैं, पहले तेरे खातर चाय ले आऊँ, है ना? इतनी दूर तै आई है, और फिर बाबू की क्लास लगाइए। बाबू की तो क्लास, क्लास के, आज तो ये सुधा ट्यूशन लेणा पड़ेगा। नागा भी ऊंचा अर सब तै ऊंचा, वो सै तेरा बाप तो, किमे ना बिगड़ै इसका। शर्म लिहाज तो सै कोन्या ना बुढ़ापा में। न्यू कहा करें के, अरे बहू बेटे सुणै, पड़ोसी सुणै, पर कती ए शर्म ना रह। तन्नै बिकवा रखी है शर्म, ठीक है? दारू पींदा हो, कोई नशे करदा हो, तो माणस का नू सबर आ ज्या, अक यो तो नशेड़ी है, यो तो सारी उम्र नुए मारेगा। इसका के नशा पता यो करदा नी, सारा सब किमे सादा बूदा माणस, यो सारे देश में धक्के खा आवै। औरां की लुगाइयां कै यो टक्कर मारदा नी, किसे माणस गैल यो सिर फुड़ाई करदा नी, यो घरां आकै तेरै क्यूं गळ में घालै है? इन्नै बेरा है, रांड बोलै कोनी। बेटी, वा बात हो रही है, शर्म आला भीतर ना बड़ै, अर नागा जाणै तेरे तै डरै। मैं तो छोटे बड्डे की शर्म राखूं। ज्यां तै चुप रहूं, ना मेरे के मुंह में जबान कोन्या। जिसने करी शर्म, उसके फुट्टे करम। शर्म होया करे ओल्ले पड़दे की, हिसाब सिर की। पर जिस जगह तू गलत ए कोनी, वो शर्म शर्म में मरी रही है, नुए हाड़ लीले करवाई जा। ए बेटी, छोड़ इन बातां ने, चाल भीतर बैठांगे, चाय पाणी पीवांगे। आड़े अंधेरा माण शुरू। बाल लग गए थे, भीतर के लाइट सै? सै लाइट, चाल। आण लागी के दोपहर में? आवा सही तो, गेहूं कट लिए। घर का बड़ा बेटा है, बाप ए बरगा दर्जा है तेरा। नू नी, बाबू ने रैपटा मार दिया, अलग देश ही बैठ गया। अरे थारे भरोसे है माँ, जे थम भी ना मेर में बोलोगे तो वो बुढ़ड़ी ने टाइम ते पहला सरका देगा। तो मेरी सुणे भी कोई, वो सुणे है के? बोलूं जद पटाक देणी धर दे। तो मतलब होया, छोरा हूँ घर का, सुणनी चाहिए। हाँ बेटा बता, ठीक है, बराबर में बिठा, मैं किमे कहूँ तो मेरी सुण, वो किमे कहे तो उसकी सुणूं। माँ ने पिटन लाग रहा है, मैं बीच में आके कहूँ, अब बाबू के करे है, धैड़ रैपटा ले। के समझा दे भाई उस आदमी ने? मेरा आगे उल्टा सीधा बोले माँ ने, बता मैं क्यूकर सुण लूँ भाई? सुणी तो कोनी जा, पर कदे दादा ने दादी ने सुणी हो तो यो सुणे, ठीक है, हुणे का नी बीज सै यो। पर कोनी शर्म लिहाज है ना, जमा बेच खाई इस आदमी ने, ठीक है। अर मैं तो है ना दुखी हो लिया, गली गुआंढ गाम सारा तमाशा देखे खड़्या, ठीक है। आके घर ने कह के जावे, अरे के छड़दम तार राख्या रे, रात देखो ना दिन देखो, बाहर ने लिकड़ां तो कह दे हैं, के करां भाई हम? के करोगे? कुआड़ बंद करके भीतरला में बैठ जाओ। बाहर भी लिकड़ना तो पड़े है, बाहर लिकड़ां जद के करां? किस कुआं में जाके पड़ां? इसने तो शर्म सै कोनी। भाई कोसा में पड़ जाओ, इसका फर्क पड़ना भी नहीं, ठीक है। अर मैं बाट देखूं, यो कुयां घरां सी बड़े, अर मैं इसकी कुयां छान सी तारूं, मैं भरी बैठी हूँ। खोपड़ा खराब कर राख्या है। अरे बुढ़ापा आ लिया, पिलसण इसकी बंध ली, के बेरा कै दिन का रह रहा है। टिक के बालकां में रोटी खा ले, अर नू कहा करे एक टाइम औलाद दगा कर जे, अरे कम ते कम जो ब्याही आ रही है उसका गेल्या तो ढंग ते रह ले। यो बुढ़ापा ने आपके टिकड़े रुलान लाग रहा है। अर जे किसे दिन हम किमे कर बैठे, इसने पकड़ का हाथ इसका बाहर काढ दिया, फिर के करेगा यो? इसके बा बात तो समझ में आंदी कोनी। उस दिन का बावला जे यो ए काम कर दियो तो यो माणस ए नी बण जाई। हैं? माँ, इब तो चाल पड़ेगी, पाछा कड़े नी तन्ने कोई मॉल में घुमांदा। हांड आइए इस बहाने माड़ी ही बाजार में। ना बेटी, मैं के करूँगी, थम ही चली जाइयो ननद भाभी दोनों। अर तन्ने बेरा ए सै तेरा बाप का किसा भला सै, बाजार में चली गई तो मेरा खाणा पीणा और हराम कर देगा दाऊं डाल। सक्की तो सही हो। इबे आड़े सूं मैं, खाणा पीणा उसका हराम नहीं कर दूंगी मैं। के बात है? किसा के भला सूं मैं? के कर दिया मैंने? मन्ने के कही? ममता, ठीक सै बेटा? जमा ठीक सूं बाबू। हैं? अब नू बता दे, तू कोनी मानने के? अक मार के छोड़ेगी मन्ने? तू मन्ने इब के कर दिया इसा? उस राहुल ते के बतलावे थी तू? राहुल ते? बाबू, राहुल तो कितना छोटा है। शर्म कर ले किमी, तेरे बेटा बरगा है वो। अरे सब किमी डूब गई तू। कौन सा राहुल? ए वो इस बराला। अर तन्ने शर्म आवे कहन ते आनी आ बात है? बालकां बरोबर है वो। तू कती ए डूब गया। जो मुंह में आवे वो ए बगा देना, जो मुंह में आवे वो ए कह देना। के बात, तेरी छुट्टी हो रही है? बेटी, तन्ने कोनी बेरा इसका? मन्ने बेरा है इसका, इसे के पेट ते जन्म ले रखे हमने। अर या तो भली लुगाई मान जो तेरा बर्दाश्त कर रही है, समझ गया? वाह बेटी, के कह है, बर्दाश्त कर रही है? वो तो के बेरा बर्दाश्त या कर रही है या मैं कर रहा हूँ। इन दीदियां ना काढे, बाहर न लिकड़ के पड़ेंगे ये। अर फिर ये समरवाने मेरी माँ ने पड़ेंगी। कोई ना संभाले, या ये सामने की बुढ़ापा में माणस बन जा, अर जे नी बण्या जांदा तो ले मैं इब ले जूंगी मेरी माँ ने। अर या औलाद मारेगी तेरे सांझ पहली लात, ठीक है? फिर देखूं कौन अपनाओगा तने। हांडे चौड़ा होया सूखी चौधर में। ठीक है ममता। ना बोल रहा है। शर्म आवे है? शोभन लुका रखी है के ये जबान? के जबान? इब्बे तो जबान ए जबान चाली है। बेटी, मैं छिक लिया लुगाई ते, तूने कित्ते ले जा। तू छिक लिया ने? हाँ। कति छिक लिया? ए रोज उलाने, किते गाल में जाऊं, उड़े या खड़ी पावे। कोई लत्ते आला आ जाओ, उसके लिए आकर बतलावे। कोई सब्जी आला आ जाओ, उसने नहीं छोड़ दी। के बात है? तू किस किस के घरां जाके बैठे है? सवेरे लोगां के घरां जाके तू होके में मुंह मारने लग गए है, हैं? कदे किसे का जाके पाछा टेक दिया, कदे किसे का जाके टेक दिया, के बात है? या बोले है लुगाई कदे? मैं आदमी हूँ, अर या लुगाई है। ने, तो आदमी बनकर रह, लुगाई है, या तो सारे जावेगी, और मैं भेजूंगी इसने, और तू डांट। अरे वाह नागण, दिखा दिया तन्ने अपना असली रूप। जिस बेटी के मुंह जबान कोन थी, वाह बेटी, आज मेरे खिलाफ खड़ी कर दी तन्ने। अच्छा, आज तेरे खिलाफ बोल पड़ी तो मैं नागण होगी। बाबू, भतेरी हो ली, हाथ ने काबू में राख, समझ गया? ये मेरी माँ कल्ली कोनी, भतेरे दिन मार खा ली तेरी। लगा तू हाथ, ठा हाथ है, इतनी फालतू ना है। अर इब ले जूंगी आड़े तै, तेरी शकल भी ना देखेगी। ठीक है, चल माँ। ममता। देखे के है, राखां हम भी कोनी। हाँ। अपना जा। और ना मेरे तै कोनी बने तेरी रोटी राटी, फालतू में। मेरे तै कोनी होवे काम। काल जाता हो आज चले जा, और नहीं तो क्यों फालतू में जाने। चल लो ने, माँ तू क्यों लेके जाओगी? माँ हमारी भी है। चल, अपन किराए के मकान में रह लेंगे। बाबू ने काढ देना है, घर अपना भी है। सुन बेटा, सुन। चल। चल। चल, निकल। निकल। अरे तू तो लिया। के रितु? बेटा, हैं? मेरे तै गलती होगी। बेटी बन के रहन लाग रही थी इतने साल तै। मैं मानू। देखूं थी क्यूकर मेरी माँ ने राखण लाग रहा है। मैं मानू हूँ, मन्ने तेरी माँ पे बहुत अत्याचार करे हैं, फिर मेरी आँख खुल गई बेटा, मन्ने माफ कर दे। अर स्याणी, आगे मैं किम्मे कोनी कहूँ तेरे ती, जो तू रहेगी उस तरह मैं रह लूंगा। देख्या, धणी बीर दो हंसा का जोड़ा होया करे। अर आज जिस तरह वो जोड़ा पाट्या ने, तेरे भी धक्के लागणे शुरू हो गए। लुगाई बिना आदमी के कोई जात ना पूछे, ठीक है? जिस तरह आदमी मरदे लुगाई तिल तिल ना भारी हो जाया करे ने, उस तरह ही लुगाई ना हो जाया करे। मन्ने तो मेरी माँ तै ले जाने की ये बात करी थी, मार दिए होंगे तेरे जामेड़े ने तेरा धक्के। सोच, जै या लुगाई तने जड़े छोड़ के बिगी, तो कोई कागला भी जात ना पूछेगा तेरी। ठीक है बेटा, अर स्याणी, मन्ने तेरे पर शक करया, मन्ने माफ कर दे। तू पाँ पकड़ के मन्ने पाप में गेरो हो, और मन्ने कदे न्यू ना समझा कि थारी इज्जत जावे। मैं किसे तै दो घड़ी बैठ के बतलाई कोना, पर थारे मन का शक दूर ना कर पाई बस। ना तो बाबू तू नू देखे, यो बेटा लागे, यो देवर लागे है, यो सुसरा लागे, यो जेठ लागे, सब ने एक लाठी ताक है। बेटी, तू चाहे एक कह, चाहे लाख कह, मैं बहुत शर्मिंदा हूँ, आगे मैं कोई गलती ना करूँ। ठीक सै, पहली गलती तो सबकी माफ होवे है। पहली गलती थोड़ी है या, 100 गलतियां कर चुका है। और ये भी जब तक माफ कोनी करां, जब तक यो माँ गेल्या ढंग तै रह नहीं लेगा, सही है ना? बेटी, मन्ने कह दी। हाँ, कोई बात नहीं, तो कह तो सारे दिया करे, करके दिखाओ ना।